जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय और स्वागत है आप सबके मोर चैनल मा। संगवारी हो, आज के ए वीडियो मा मैं आप मन ला देखाहूं कुछ बेहतरीन चीज, जेला देख के आप मन के मुंह से वाव निकलही। ठीक है, तो बिना देरी करे वीडियो में आगे बढ़थन। वीडियो में आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल में नवा हो त हाथ जोड़ के निवेदन है आप सबसे, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ साथे साथ बेल आइकन के घंटी ला घलो दबाहू। एखर ले जब भी मोर वीडियो आही तो आप मन ला सबले पहली नोटिफिकेशन मिलत रही। तो संगवारी हो, बिना देरी करे वीडियो में आगे बढ़थन। तो संगवारी हो, ए हे कैसियो SA6, model number एकर SA6, बहुत पुराना मॉडल है। अभी के डेट में मार्केट में अवेलेबल नहीं है, एकर मैन्युफैक्चरिंग बंद हो गई। तो एला मैं आप मन ला खोल के देखात हूँ, बिल्कुल बेहतरीन चीज। ये देखा, बहुत पुराना कैसियो, टेप वेप लगे, देखत हव। मोला ये आसपास के गांव में एक झन सियान करा देखे में लगा, तो मोला अच्छा लगिस ये कैसियो ह, तो एकर वीडियो बना के डालता हूँ। भाई मन ला भी पता चलनी चाहिए एकर बारे में कि ऐसे टाइप से भी कोई कीबोर्ड होथे। तो का का हे एकर फीचर, तेला देखथन, ओखर बाद में एला प्ले करके बताहूँ। अउ एकर प्राइस का हे, या जब वो ले रहिस जेला कीबोर्ड वाला ह, मोर नो हरे, दूसर के हरे, मांग के लाहूँ एला, तो जब ले रहिस एला कीबोर्ड वाला ह, तो का प्राइस में ले रहिस हे, ओला देखथन। ठीक है संगवारी, तो सबसे पहली एकर फीचर देखथन, एमे रहिथे पावर बटन, जो कि अब नहीं है बहुत पुराना है। ठीक, ओकर बाद एक टेम्पो वेम्पो कुछ दे हे, स्टॉप बटन है, ओकर बाद एमे ड्रम के सेक्शन दे हे, ए डहान आही हमर टोन के सेक्शन, यहाँ से हमन कोई भी टोन सेलेक्ट करके बजा सकथन। अउ ए डहान दे हे, ये देखो बहुत पुराना कैसियो वायर में तुन तुन के चलावत हे एला। सेल के जो करे हे वो खराब हो गए काती से, यहाँ लगथे एकर सेल, लेकिन वो खराब हो गए शायद, टेप वेप मार के बंद कर दे हे एला, खोलना ठीक नहीं, दूसर के सामान है। तो जो ये है वायर, ओला कनेक्ट करत होही ओमन ह, ये दोनों वायर ला बैटरी से, मोटरसाइकिल के बैटरी से, अउ ये वाला वायर ला कनेक्ट करथे ओमन ह आउटपुट में। तो अभी मैं आप मन ला प्ले करके बताता हूँ। ये मेर हे एकर एडाप्टर पिन, तो एडाप्टर लगाथन एमा, ओखर बाद चेक करथन एकर साउंड क्वालिटी। साउंड क्वालिटी मोला बहुत जबरदस्त लगिस, बिल्कुल 41 अउ 21 जैसे, कोई अंतर नहीं, सेम। स्पीकर थोड़ा छोटे है तो हो सकथे साउंड आप मन ला कम आही, तो ओखर लिए माफ़ी चाहता हूँ, लेकिन क्वालिटी बहुत जबरदस्त, सेम वही क्वालिटी है। ठीक है संगवारी हो, तो हमर 41 में अउ 21 में 12 नंबर लगाथन हमन, है ना, तो 12 नंबर लगा के देखथन, सेम टोन। ठीक है संगवारी, बजाए में भी दिक्कत जावत हे। एक ठन उंगली में संगरा दू ठन चपकाए हो, ठीक है। तो ये रहिस 12 नंबर, जो सेम टोन है 41 अउ 21 में। अउ ओकर बाद देखथन 27 नंबर, 27 नंबर में 41 21 में टोन है, ओला देखथन, सेम वही टोन है, ठीक है। काफी अच्छा लगत हे प्ले करे मोला। अब लगे 06, तो 06 वाला टोन भी सेम है, मैं बजा के देख चुके हूँ। काफी अच्छा है संगवारी हो, मतलब जतका टोन हमर रथे 41 अउ 21 म, वो सब टोन एमा है। अउ जो ओकर प्राइस है, वो ओकर से 41 अउ 21 से 1000 गुना कम है ओ समय म। अभी के डेट में तो बनना बंद हो गए, अभी के डेट में सिर्फ एला देख सकथन, खरीद नहीं सकन, जेकर पास है ओकरे पास है, ठीक है। तो एला वो सियान ले रहे हो किसे, बहुत पहली की बात है, 900 रुपया में। कहाँ अभी SA76 72 के कैसियो आथे, 78 76, ओमन ह 3500 मिलथे, अउ अतका अच्छा क्वालिटी नहीं दे ओकर साउंड क्वालिटी ह। अउ 41 के कैसियो के नवा प्राइस का है पता नहीं, लेकिन अभी जो बाजा पार्टी वाला मलेन का आथे, तो 5500 में सेकंड हैंड ला ले ओमन, ठीक है। अउ 900 रुपया में सेम वही साउंड क्वालिटी, अउ काफ़ी मस्त छोटे भी है, अपन कहीं भी जा सक, लेग सकथव, ला सकथव, है ना। तो काफ़ी अच्छा लगिस मोला कीबोर्ड ह। कुछ प्ले करके देखथन एमा। ये वाला रीड थोड़ा लूज हे एकर। काफ़ी अच्छा है। तो कैसे लगिस आप मन ला ए कीबोर्ड, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। तो आज के लिए बस अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।